जे चक्कर में मिठो मानू मट जीवियो सफा पको पत्थर खा थियो अमीर बख्श मंधरो चवे एडो थियो यार पको आ नथो कसार लहे एडो थियो यार पको आ नथो कसार लहे रिसार वे थो यको नथो कसार लहे एडो थियो यार पको आ सार लहे सारे वे थो यको नथो कसार लहे एडो थो यार पको आ नथो कसार लहे एडो थो यार पको आ नथो कसार लहे सार
थो यार पको आ नथो कसा।